कैसन बानी रहुआ सब। रहुआ सबके फिर से स्वागत बा दिलवाला भैया के शो में। वैसे टंगना लड़ौत के छोड़ के सब केहू के 15 अगस्त के ढेर सारी शुभकामनाएं। वैसे टंगना लड़ौत के जानता रहो तू लोग। अरे उहे यार जेकरा हिसाब से अभी देश आजाद नहीं खे भइल। पता बा हमारा फेंके वाला लोग बिल्कुल पसंद ना हो, बाकी फिर भी वोट हम मोदी जी के देनी। काहे से कि राहुल गांधी के नहीं दे सकत यार। अब ऐसा बात नहीं है कि राहुल गांधी बहुत बुरा हुआ, बाकी हमरा के लागेला कि हम अगर उनका के वोट दे दे तो खुद के चुतिया साबित कर ले यार। पता बा चुनाव में कुछ कैंडिडेट ऐसा भी होला लो जेकरा के देख लेला के बाद आहा वोट तो वोट ह, दिलो देवे के मन करे लागेला। उ लोग जब आके कहेला लो कि हमरा के बस 5 साल खातिर मौका दे दी, तो साला अंदर से दिल कहेला 5 साल का, तू कहता पूरा उम्र खातिर मौका दे दी। और वह सबके पता बा कि सबसे बेजोड़ राजनीति हमने के बिहार में होला। पता बा पहले हमने के बिहार के लड़का IAS IPS बनत रहा सन, आए बरा के लड़का छात्र नेता, युवा नेता, सामाजिक नेता, उभरते नेता और विधायक जी के भतीजा बनता रहा। पता बा जब नीरज चोपड़ा गोल्ड मेडल लेके आई रहलन तो मोदी जी कहता रहन, नीरज बाबू तू तो बहुत दूर दूर फेंकत रहा यार, वैसे कहाँ से सीखले बड़ो इतना दूर दूर फेंकेला। तो नीरज चोपड़ा कहता रहन, ऐसा बात मत करी सर, हम जौन भी सीखले बानी जीवन में सब रउए से सीखले बानी। अरे भाई अब ऐसा बात नहीं है कि हम मोदी भक्त हैं, लेकिन वहाँ के जौन कोयले बानी तो कहे के बनता यार। मोदी जी स्वच्छ भारत मिशन के तहत सब केहू के शौचालय के निर्माण कराइनी और ओकर नियमित रूप से इस्तेमाल हो सके, यही से हर महीना 5-5 केजी फ्री में राशनों देता नहीं। अब इससे ज्यादा देश के बारे में क्या सोचेला यार। बाकी एगो चीज बाटे यार, जब बेरोजगारी के बात होला तो मोदी जी कहे नहीं कि अरे यार पकौड़ा भी तल सकेला, तल पकौड़ा। ठीक बा यार हमने के तल लेम जा पकौड़ा पानी में। अरे हाँ यार, एक तो इतना भयंकर हमने के बेरोजगार बनी जा और दूसरा में 200 रुपया लीटर सरसों तेल कैसे खरीदाई यार। सब बात तो ठीक बा, बाकी ये बता दी जब हमने के पकौड़ा तले लागे हम जा तो शादी खातिर अपन बेटी के दी यार हमने के। और वैसे भी लड़के सन के तो बचपने से कहल जाला, बेटी एक दिन तोहरा खातिर तोहार सपना के राजकुमार जरूर आई। केहू ही कहे लगा कि बेटी एक दिन तोहरा खातिर तोहरा सपना के पकौड़ा वाला जरूर आई। कबो कबो तो हमरा अच्छा राहुल गांधी लागे ले यार, कम से कम वो कहे लनू कि हमरा के प्रधानमंत्री बना दो। हम जीत गईला के बाद ऐसा मशीन बनाएब, ऐसा मशीन बनाएब कि हेने से बेरोजगार लड़का घुसिया सब आ ओने से नौकरी ले ले के निकलिया सब।